दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिक प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजेनिसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु कन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु कन्यारत्न स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by Tirtharatna बज्राचार्य व अमिता बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, पुचः यल। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा प्यखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुच्छेराज बज्राचार्य, लक्ष्मी शाक्य, पिपलबोट सिनेमा रोड हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखा नारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानी छोरी महर्जन, डल्लु आवास येँ। ज्वजलपा। श्री सुमंगल विहारया न्ह्यब्वया बुद्ध बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिक स्वयादीम्ह छितः लसकुस यानाच्वना जि दुर्गालक्ष्मी। ज्याझ्वलय् दकलय् न्हापां पञ्चशील प्रदान यानाबिज्याःगु दु श्रद्धेय भिक्षु पंयारत्न महास्थविरपाखें। छिसं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणा पाणातिपाता वेरमणී सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। थौंयागु एइपस्सिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पंयारत्न महास्थविरपाखें बुद्ध पुजा याका बिज्याःगु दु। छिसं नं बुद्ध पुजा यानादीत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवानां बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमङ्घेन वन्देहं पादपञ्चु वरुत्तमं। बुद्धे यो कलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपरियन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं धम्मो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्घेन वन्देहं धम्मञ्च द्विविधं वरं। धम्मे यो कलितो दोसो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपरियन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणेय्यो पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारियपुग्गलमहासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्घेन वन्देहं संघञ्च तिविधुत्तमं। संघे यो कलितो दोसो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपरियन्तं सरणं गच्छामि। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते खज्जकं उपनामितं। उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्हातुमुत्तमं। घनसारप्पदित्तेन दीपेन तमदंसिना। तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वण्णगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं। पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेनानेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं मिलायाति यथा हि धम्मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसम्भारयुत्तेन धूपेनाहं सुगन्धिना पूजय्ये पूजनीयानं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चेतियं सब्बं सब्बठानेसु पटिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अच्चयं खम मे भन्ते भूरि पञ्ञो तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय सुद्धचेतसा। चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बेपि तुट्ठमानसा पूरे सीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यथेप्सितं बोधि अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा ब्याधि मरणम्हा परिमुञ्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो गमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। थौंयागु एइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पयाँसार महास्थविरपाखें मां बौया गुणया बारे धर्मदेशना बियाबिज्याःगु दु, स्वयादिसँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। ब्रह्मा ति मातापितरो पुब्बाचरियाति उच्चरे। आहुनेय्या च पुत्तानं पजाय अनुकम्पकाति। भगवान शास्तायात सादर वन्दना। धर्म श्रवण याना बिज्यात छापि सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, सुमंगल विहारया पाखें गु जुम मार्फत, फेसबुक मार्फत प्रचार प्रसार जुयाच्वंगु थ्व धर्मदेशना छेँय् छेँय् च्वनाः श्रवण याना बिज्याइपिं नापं नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें प्रसार जुयाच्वंगु थ्व धर्मदेशना नं छेँय् च्वनाः श्रद्धा चित्त तयाः धर्म उपदेश न्यना बिज्यानाच्वंपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थौंया दिं काय् म्ह्याय्‌पिं जुयाः झी सकसित नं तसकं हे महत्त्वपूर्ण दिं खः। थः जन्मदाता आदरणीय बाया ख्वाः स्वयेगु दिं, विशेष आमाया दिं। थ्वयागु पुण्य दिनसं झी सकलें थथे विहारय् बिज्यानाः मांबौपिनिगु नामं पुण्य साधना यानाः जीवित जुयाच्वंपिं मांबौपिन्त त्रिरत्नया आशीर्वाद, निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा, दीर्घायु जुइमा धकाः आशिका यानाः धर्मकर्म यायेगु। दिवंगत जुया बिज्याःपिं जन्मदाता मांबौपिनिगु नामं थथे पुण्य साधना यानाः वसपोलपिन्त थःगु कर्तव्य कथं पुण्यानुमोदन यायेगु। थ्व हे निगू उद्देश्य तयाः झी सकलें थौंया थ्व विशेष आमाया दिनय्, बाया ख्वाः स्वयेगु दिनय् थ्व पुण्य स्थलय् वयाः झीसं विभिन्न तरिकां धर्मकर्म याः वयाच्वंगु जुल। आः थौं बाया ख्वाः स्वयेगु दिं जुयाः मांबौपिनिगु विषयलय् थौं धर्म उपदेश कने धकाः बिचाः याना। मांबौपिं धइपिं सु खः? मांबौपिन्त छाय् झीसं मानय् याये माः? यदि मांबौपिन्त झीसं मानय् याःगु खःसा, वसपोलपिन्त झीसं गय् यानाः मानय् याःसा, गय् यानाः पुजा सत्कार याःसा व बांलाइ, भिं जुइ धइगु थ्व निगू स्वंगू शीर्षकयात कयाः थौंया धर्म उपदेश छपिन्त कनेत्यना। झी उपासक उपासिकापिं सकसिनं मांबौपिं सु खः धकाः म्हमस्यूपिं सुं हे मरु। व्यावहारिक कथं झी सकसिनं म्हस्यू। मां धकाः धइम्ह काय्‌म्हय्‌पिनिगु लागि गुलि तःधं, थः जन्मदाता बाः धकाः धइम्ह झीगु लागि गुलि महान व्यक्ति खः धइगु झी सकसिनं मचाबलय्‌निसें मांबौपिं नाप च्वनाः, वसपोलपिं नाप हुर्के जुयाः, वसपोलपिं सु खः, गय् खः धकाः झी सकसिनं बांलाक म्हस्यू। तर धर्मानुकूल भगवान शास्तां झी जन्मदाता मांबौपिन्त गुयाउ थासय् तयाः मानय् याना बिज्यानातःगु दु। मांबौपिन्त गुयाउ थासय् तयाः वसपोलं म्हसीकातःगु दु। धर्मय् गुयाउ तरिकां मांबौपिन्त व्याख्या विश्लेषण यानातःगु दु। उकिया विषयलय् भतिचा छपिन्त कनेत्यनागु का। झी भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ, थः जन्मदाता मांबौपिं धइपिं गुयापिं वसपोलपिन्त गुयाउ दर्जाय् तयाः भगवान शास्तां मानय् यानातया बिज्याउ धइगु न्हाचः जिं न्ह्यःने गाथा छगू वाचन याना। व गाथालय् बांलाक भगवान बुद्धं स्पष्ट रूपं कना बिज्याउ दु का। मांबौपिं धइपिं सु खः? वसपोलं आज्ञा बिया बिज्याइ, ब्रह्माति मातापितरो। काय्‌म्हय्‌पिनिगु लागि थः जन्मदाता आदरणीय मांबाः धइपिं हे ब्रह्म समान। झीगु लागि मांबौपिं सु खः? ब्रह्मपिं समान। छाय् मांबौपिन्त ब्रह्म समान याना बिज्याउ? हिन्दू संस्कार कथं महाब्रह्म धकाः धइम्ह थ्व लोक सृष्टिकर्ता खः। जीवजन्तुनिसें कयाः भौतिक पदार्थ गुलि नं थ्व संसारय् दु खः, थ्व फुक्कया सृष्टिकर्ता महाब्रह्मयात जिम्मा बियातःगु दु। तर बौद्ध साहित्यय् झी मांबौपिन्त ब्रह्मा धकाः भगवान बुद्धं कना बिज्याउ सृष्टिकर्ताया हिसाबं मखु। सृष्टिकर्ताया हिसाबं स्वःसां नं ल्वः, छाय्? झीत जन्म ब्यूम्ह सु? मांबाः। अय्‌जुयाः सृष्टिकर्ताया हिसाबं मांबौपिन्त ब्रह्म धाये ल्वः, तर धर्मय् अथे मखु का। धर्मया हिसाबं ब्रह्म धकाः धइम्ह व्यक्तिगु स्वभाव गथे जुइ ले धकाः धायेबलय् थ्व संसारय् 31गू भुवनयात लोक विभाजन यानातःगु दु ला? झी उपासक उपासिकापिन्सं स्यू ला? 31 लोक दु। थ्व 31 लोकय् वा झी नेवाः भाषां 31गू भुवन धाइ। थ्व 31गू भुवन मध्ये ज्ञान, धर्म, ध्यान सर्वश्रेष्ठ व्यक्तिपिं च्वनेगु थाय् गन? ब्रह्मलोकय्। ध्यान परिपक्व जुया बिज्याये धुंकूपिं, रूप ध्यान व अरूप ध्यान लाभी जुइ धुंकूपिन्त ब्रह्म धाइ का। दान व शीलं परिपूर्ण जुया बिज्याःपिं मृत्यु पश्चात देवलोकय् द्यः जुयाः जन्म काइ। मनुष्य गुणधर्म परिपूर्ण जूपिं मृत्यु पश्चात मनुष्य लोकय् हाकनं हाकनं जन्म काइ। पाप कर्मय्, अकुशल कर्मय्, मज्यू मभिंगु ज्याखँय् लगे जुइपिं मृत्यु पश्चात नरक, प्रेत, असुर, तिर्यक धइगु दुर्गति जन्म काइ। कर्म व कर्म विपाकया हिसाबं संसारय् जन्म व मृत्यु अय्‌नं निर्णय जुइ। आः थ्व 31गू भुवन मध्ये दकिसे उच्चगु लोक धकाः धाइ हे ब्रह्मलोक। रूप ब्रह्मलोक 16गू दु, अरूप ब्रह्मलोक प्यंगू दु, जम्मा यानाः रूपलोक 20गू दु। थ्व 20गू ब्रह्मलोकय् च्वनीपिं सत्त्वपिन्त छु धाइ? ब्रह्म धाइ का। अले ब्रह्म जुइत छु गुण माः ले धायेबलय् प्यंगू गुण माः। अथें ब्रह्म जुइ मखु। ब्रह्म जुइत प्यंगू गुण वृद्धि याये माल। व छु ले? मेत्ता, करुणा, मुदिता, उपेक्षा। थुकियात चतुर्ब्रह्म विहार धर्म धाइ का। सुनां चतुर्धर्म विहार याइ वा धर्मयात उन्नति वृद्धि याइ, व व्यक्ति मृत्यु पश्चात ब्रह्मलोकय् ब्रह्म जुयाः जन्म काइ। अले थ्व मेत्ता, करुणा, मुदिता धइगु छु ले? मैत्री ध्यान। अय्‌सा लुमंका बिज्याहुँ। मैत्री ध्यान च्वना बिज्याइपिं, मैत्री ध्यानं ध्यान प्राप्त जूपिं गन वनी? रूप ब्रह्मलोकय् ब्रह्म जुयाः जन्म काइ। आः भगवान शास्तां झी छेँय् थः जन्मदाता मां बौयात गुयागु दर्जा तया बिज्याःगु ले? काय्‌या लागि, म्ह्याय्‌या लागि मां बौपिं धकाः धइपिं थ्व 31गू भुवनय् सर्वोच्च थासय् जन्म काइपिं ब्रह्म समान। ब्रह्मयात पुजा सत्कार याये कथं थः जन्मदाता मां बौपिन्त नं पुजा याये बहःजू, सत्कार याये बहःजू, मान सम्मान तये बहःजू। छाय्? काय् म्ह्याय्‌पिनि प्रति अप्रमाण मैत्री तयाः, दया माया तयाः, करुणा भरित जुयाः थः काय् म्ह्याय्‌पिन्त ला जन्म बिया बिज्याइ, ब्वलंका बिज्याइ, पालन पोषण याना बिज्याइ, नका त्वंका हुर्के याना बिज्याइ। व हरेक ज्याखँय् मांया मनय्, बौया मनय् गुयागु गुण दइ ले? मैत्री दयाच्वनी, दया माया दयाच्वनी, करुणा, मुदिता गुण, उपेक्षा गुण परिपूर्ण जुयाच्वनी। अय्‌जुयाः मांयात ब्रह्म धाये ल्वहं, बौयात ब्रह्म धाये ल्वहं। गुलि तक वसपोलपिंके थ्व मैत्री गुण दइ, दया माया धइगु स्वभाव दइ धइगु पति झी व्यावहारिक कथं नं छपिं सकसिनं स्यू, अनुभव नं दइ। झी जन्मदाता मांनं 8 ला 10 ला तक थःगु गर्भय् तयाः अतिकं दुःख कष्ट हनी। नयेगु त्वनेगु सकतां बारे याइ। वनेमाःथाय् मवंसे भ्वय् वनेमाल, पार्टी वनेमाल, गन गन उत्सवय् वनेमाल, पासापिं नाप रहर यायेमाःथाय् व फुक्कयात छखे तयाः गर्भय् च्वंम्ह मचायात निरोगी यायेगु लागि फुक्कं सतर्क जुयाः अप्रमाण मैत्री, करुणा, दया माया तयाः गर्भय् च्वंम्ह मचायात सुरक्षित याइ। उलि दया माया तयाः, उलि मैत्री भाव तयाः 8 महिना वा 10 महिना तक गर्भय् तयाः थ्व संसारय् झीत छम्ह काय्‌मचा वा म्ह्याय्‌मचा यानाः जन्म बी। झी सकसिनं न्यनातया थ्व संसारय् दक्वसिबय् सह याये थाकु वेदना धइगु हे प्रसूति वेदना। व प्रसूति वेदना तकं सह यानाः थः काय्‌यात जन्म बियाः, म्ह्याय्‌यात जन्म बियाः खुसि जुइ, सन्तोष जुइ, लय्‌ताइ। व फुक्क उपेक्षा गुण मांयाके दु जुयाः व सहनशीलता दइ, सह याये फइ। न्ह्यागु हे दुःख वःसां नं, न्ह्यागु हे आपत्ति विपत्ति जूसां नं मांयाके दुगु व उपेक्षा गुणया कारणं यानाः सुख वःसां दुःख वःसां नं वसपोलं सह याइ। अय् जुयाः मांयात ब्रह्म धकाः धाये ल्वः। जन्म जूगु अवस्थानिसें कयाः सुथय् न्हिनय् बहनी मधासे थःगु शरीरय् च्वंगु ह्याउँगु हियात तुयुगु दुरुइ परिवर्तन यानाः व हे दुरु त्वंकाः झीत पालन पोषण याइ, हुर्के याइ, ब्वलंकी। हरेक अवस्थाय् मैत्री दया माया तयाः झीत हेरबिचार याइ। अय्‌नं हेरबिचार यानाः छन्हु धाधां निन्हु धाधां झीत तःधि याना हइ। पुरा हे मांया जिन्दगी काय् म्ह्याय्‌पिंगु लागि अर्पण याइ। व हे काय् छम्हय्‌सित, म्ह्याय् छम्हय्‌सित ब्वलंकेत पुरा हे थःगु जिन्दगी मेहनत याइ। व फुक्क हे मैत्री तयाः, दया माया तयाः खः। व थें तुं हे झी जन्मदाता बाः थः काय्‌यात म्ह्याय्‌यात हुर्के याये माला। सुथय् न्हिनय् बहनी मधासे, वा फय् मधासे, तान्वः मधासे, चिकुलां ला, ताबलां ला, उकियात छुं हे ख्याल मतसे थःगु शरीरं चःति हाय्‌काः धन सम्पत्ति कमाय् यानाः विदेशय् तकं वनाः वर्षौं वर्ष तक थः जहान परिवारपिन्त त्याग यानाः सुं नं मरु थासय्, वयागु थासय् च्वनाः धनधान सम्पत्ति कमाय् यानाहःगु व हे धन सम्पत्ति थः आदरणीय काय् म्ह्याय्‌पिन्त पालन पोषण यायेत, नकाः त्वंकाः हुर्के यायेत, शिक्षा दीक्षा बियाः जिमि काय् वा जिमि म्ह्याय् भविष्यय् छम्ह तःधंम्ह विद्वान जुइमा, पण्डित जुइमा, बांलाःगु थासय् थ्यनेमा, तःधंगु जागिर नयेत, तःधंम्ह व्यक्ति जुइत ला, वयागु थासय् थ्यनेमा धयागु अप्रमाण मैत्री तयाः, करुणा तयाः, न्ह्यागु हे दुःख वःसां नं दुःखयात सह यानाः चःति हाय्‌काः कमाय् यानाहःगु धन सम्पत्ति खर्च व्यवहार यानाः झीत सकतां कर्तव्य पुरे याइ। बाः धइम्ह वयाम्ह। अय्‌जुयाः बाःयात छु धाये ल्वः? ब्रह्म धाये ल्वः। व थें तुं हे भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ, झी जन्मदाता मां बौपिं धकाः धइपिं सु? ब्रह्म समान जक मखु, वसपोलपिं पुब्बाचरियाति उच्चरे। काय् म्ह्याय्‌पिंगु लागि मां बौपिं धकाः धइपिं न्हापांयाम्ह गुरु समान। पुब्बाचरिया धाःगु छु? न्हापांयाम्ह गुरु। थौंकन्हय् झी गुरु पुन्हिया दिनय् गुरु धकाः झीसं मानय् याइ। स्कुलय् च्वंपिं गुरुपिन्त मानय् याइ, कलेजय् च्वंपिन्त गुरुपिन्त मानय् याइ, युनिभर्सिटी वनीबलय् वसपोलपिन्त मानय् याइ। थौंकन्हय् योग यायेगु यक्व दु, विभिन्न मेगु मेगु यक्व दु। व गुरुपिन्त गुरुया भाःपियाः मानय् याइ, व ठीक जू, सही जू। गुरुया गुणयात लुमंकाः मानय् यायेगु धइगु तसकं बांलाः। तर काय् म्ह्याय्‌पिन्सं लुमंकाच्वन कि थः मां हे संसारय् दक्वसिबें गुरु धकाः म्हस्यू। थः बौ हे थ्व संसारय् दक्वसिबें तःधंम्ह गुरु धकाः ल्वःमंकाच्वन। गुरुया दिनय् झी गबलय् खुन्हु मां बौपिन्त मानय् याये नं? गुरु पुजा याये नं? मनं। तर भगवान बुद्धं कना बिज्याःगु छु ले? थ्व संसारय् दक्वसिबें तःधंम्ह गुरु हे काय् म्ह्याय्‌पिंगु लागि थः जन्मदाता मां बा। छाय् मां बौपिं गुरुपिं मध्ये दक्वसिबें तःधंम्ह गुरु जुइगु ले? भगवान शास्तां कना बिज्याइ। मां बौ धकाः धइपिं गु झीगु छेँ धकाः धइगु हे स्कुल समान। झीगु छेँ धकाः धइगु हे कलेज समान। झीगु छेँ धकाः धइगु हे विश्वविद्यालय समान। व स्कुलय्, कलेजय्, विश्वविद्यालयय् सर्वश्रेष्ठ गुरुपिं हे झी जन्मदाता मां बौपिं। गुयापिं गुरुपिं ले वसपोलपिं? हरेक क्षेत्रय् शिक्षा दीक्षा बिया बिज्याइपिं। छपिं गुगु थ्व नेवाः भाषां गु भाय् खँ ल्हानाच्वं, थ्व भाषा गन वनाः सय्‌का वइगु भाय् ले थ्व? गन स्कुलय् वनाः सय्‌का वइगु भाय् खः? गन विश्वविद्यालयय् वनाः सय्‌का वइगु भाय् खः? थौं झी थ्व भाय् सयाः मेपिं नाप खँ ल्हाये सयाच्वंगु सुनां स्यंगु भाय् थ्व? छेँय् थः जन्मदाता मां बौपिन्सं स्यना बिज्याःगु भाय्। अय्‌सा मां बौपिं धइपिं सु ले? भाषाया मूल गुरु। बुझे जू? भाषाया मूल गुरु सु? मां। मांनं स्यनातःगु भाय् थ्व। बानं स्यनातःगु भाय् थ्व। अय्‌जुयाः उकियात छु धाइ? मातृभाषा धाइ। मातृभाषा धाःगु हे छु ले? मांनं स्यनीगु भाय्। मांनं खँ ल्हाइगु भाय्। धायेबलय् मां बौपिं भाषाया मूल गुरु। उलि जक खः ले? भाय् जक स्यनीपिं खः ला मां बौपिं? स्कुलय् च्वंपिं गुरुपिं धकाः धइपिं सर्टिफिकेटया लागि क्लासं छगू क्लासय् थाहां वनेत शिक्षा बी झीत। जागिर नयेत बीगु शिक्षा, स्कुलय् शिक्षा। मला, ध्यबा कमायेत दुगु शिक्षा। तर मां बानं बीगु शिक्षा गयागु ले? मां बानं बीगु थ्व शिक्षा जिन्दगी धइगु जाँचं पास जुइत बीगु शिक्षा। 1 क्लासं 2 क्लास, 2 क्लासं 3 क्लास पास जुइत बीगु शिक्षा मखु। जिन्दगी धइगु जाँचं पास जुइत बीगु शिक्षा थ्व। हरेक अवस्थाय् मां बौपिन्सं थः काय् म्ह्याय्‌पिन्त मैत्री तयाः हरेक अवस्थाय् उपदेश बियाच्वनी। ज्यूगु मज्यूगु, भिंगु मभिंगु, बांलाःगु बांमलाःगु, धर्म अधर्म, पाप पुण्य छु खः, थ्व फुक्क शिक्षा झीत ब्यू सुनां? मां बौपिन्सं। अय्‌सा गुरु धकाः मानय् याःगु खःसा थ्व संसारय् दक्वसिबय् च्वय् लाःम्ह गुरु हे थः जन्मदाता मां। गुरु धकाः मानय् याःगु खःसा थ्व संसारय् दक्वसिबय् तःधंम्ह गुरु हे बाः। मां बौपिं थें तःधंपिं गुरुपिं थ्व संसारय् सुं हे मरु। भाषाया मूल गुरु वसपोलपिं, संस्कारया मूल गुरु वसपोलपिं, धर्मया मूल गुरुपिं वसपोलपिं, अझ व्यवहारिक कथं हरेक नखःचखः मानय् यायेगु, रीतिरिवाज चले यायेगु, जात्रा पर्व मानय् यायेगु, थःथिति ज्ञाति वर्गपिं नकतिसःता वसपोलपिन्त गय् याना यायेगु, थ्व फुक्क रीतिरिवाजया शिक्षा दीक्षा बीम्ह सुनां? मां बौपिं। जन्मनिसें मृत्यु तक झीगु व्यवहारिक जीवनय् छु यायेमाः, गय् यायेमाः, गथे यायेमाः धइगु हरेक ज्ञान गुण बीपिं सु? मां बौपिं। जिन्दगी भरियात माःगु शिक्षा बिया बिज्याइपिं मां बौपिं। अय्‌जुया मां बौपिं थें तःधंपिं गुरुपिं, मां बौपिं थें सर्वोच्च श्रेष्ठपिं गुरुपिं समान थ्व संसारय् सुं हे मरु। अनं लिपा भगवान शास्तां कना बिज्याइ, झी जन्मदाता मां बौपिं धइपिं सु? देवाधिदेव समान। अय् धाःगु छु ले? मां बौपिं धकाः धइपिं थ्व संसारय् गुलि नं देवी देवतापिं दु खः, व सकल देवी देवतापिं स्वकाः सर्वश्रेष्ठ द्यः समान। हिन्दू संस्कार कथं देवाधिदेव धकाः महाद्यःयात झी मानय् याइ दि। देवाधिदेव महादेव खः। व हिन्दू संस्कार कथं खः, व छुं आपत्ति मरु। तर बौद्ध संस्कार कथं देवाधिदेव धकाः मानय् याःगु खःसा थ्व संसारय् 33 कोटि देवी देवतापिं मध्ये नं काय्‌या लागि, म्ह्याय्‌या लागि सर्वश्रेष्ठ द्यः हे मां हं, बाः हं। मां थें तःधंम्ह भगवान झीत सुं हे मरु। बाः थें तःधंम्ह भगवान मेपिं सुं हे मरु। उलि सर्वश्रेष्ठपिं, वयागु दर्जा तयाः भगवान बुद्धं मानय् याना बिज्यानातःपिं। थ्व ला आः छेँय् च्वंम्ह जीवमान भगवान समान मां बौपिन्त पुजा याये मसः, मानय् याये मसः, सत्कार याये मसः, नवाये मसःपिं देवी देवतापिं ल्यूल्यू ब्वाँय् जुयाः, मन्दिर मन्दिरय् ब्वाँय् जुयाः, पहाड पहाडय् ब्वाँय् जुयाः, गन गन तापाक देवी देवतापिं माला माला किस्ति जाय्‌क फलफुल तयाः स्वां तुं तुपाय् तयाः झी पुजा याये जुइ। नवाये मसःपिं देवी देवतापिनिगु आशीर्वाद कायेत, थःगु जीवन सुथं लाकेत, थःगु इच्छा आकांक्षा पुरे जुइत छपिन्सं न्ह्याक्व हे पुजा सत्कार या, मान सम्मान तया, गौरव ति, तर फुक्क देवी देवतापिन्सं थःम्हं इच्छा याःगु अनुसार व फुक्कं पुरे यायेत आशीर्वाद बी मबी निश्चित मदु ला? द्यःपिं प्रति झी विश्वास तयाः आस्था तयाः झी पुजा यायेगु खः। द्यः पुजा याये जुइ, छुं आपत्ति मरु। द्यःपिन्त नं मानय् यायेमाः, गुरुपिन्त नं मानय् यायेमाः, सकसित नं मानय् यायेमाः। तर थःम्हं व पुजा सत्कार यानाः गुलि नं झीसं यानाः थःत पुरै व आशीर्वाद पावे धइगु ग्यारेन्टी दु? दु ला? मरु। मिखां मखं, जिन्दगी नाप प्रायोगिक कथं स्वापु मरु। अय्‌सां उलिमछि विश्वास दु, आस्था दु, द्यःपिन्त पुजा यायेत, द्यःपिन्त मान सम्मान तयेत, गौरव तयेत। तर थःत जन्म बिया बिज्याःपिं, थःत पालन पोषण याना बिज्याःपिं, थःत हुर्के याना बिज्याःपिं, सकतां पूर्ण याना बिज्याःपिं जीवमान भगवानपिन्त झीसं मानय् याये मसः, पुजा याये मसः। गुलि अज्ञान झी। झी उपासक उपासिकापिन्सं न्यना बिज्याहुँ। विहारय् जक वयाः, मन्दिरय् जक वनाः, व्यावहारिक लोकय् झी धर्मकर्म जक याना तयाः मगाः। यायेमाःगु कर्तव्य थःम्हं पुरे जुल कि मजू? छेँय् च्वंम्ह जन्मदाता मां बौपिन्त धात्थें झीसं ब्रह्म समान यानाः, गुरु समान यानाः, भगवान समान यानाः झीसं पुजा यानाच्वन कि मच्वन? अय्‌नं पुजा याये सल कि मसल? वर्षय् छकः मांया ख्वाःसय् दिं खुन्हु, वर्षय् छकः बाया ख्वाःसय् दिं छन्हु धकाः साक्क भिंक ज्वरय् यानाः नयेगु त्वनेगु जक नकाः त्वंकाः मां बौपिन्त कर्तव्य पुरे याःगु जुइ मखु। मदये धुंकूपिं मां बौपिनिगु नामं वर्षय् छकः अमाया दिनय् व हे मां बौया नामं काय्‌पिं जूसा सँ खानाः मांया नामं कर्तव्य वा बाया नामं कर्तव्य पुरे जुइ मखु। व सँ खायेगु मात्रं मांयात याःगु कर्तव्य, बौयात कर्तव्य पुरे जुइ मखु। झी उपासकपिन्त वर्षय् छकः थः मां बौपिनिगु नामं विहारय् वयाः निछिला बिल धायेवं व कर्तव्य पुरे जुइ मखु। वर्षय् छकः मांयात अय्‌नं गाः ला? वर्षय् छकः बाया नामं अय्‌नं धर्म यानाः गाः ला? छकः निछिला बिल ला गात ला? छकः मांया बाया नामं सँ खाना वल ला गात ला? गुयागु तरिकां झी धर्म यानाच्वं? गुयागु तरिकां मां बौपिन्त झीसं कर्तव्य पुरे यानाच्वं? झी आः तक थः जन्मदाता मां बौपिनिगु नामं थःगु कर्तव्य धर्म धकाः पुरे यानाच्वंगु तरिका सही जुल कि मजू? बिचाः याये बहःजू थ्व। वर्तमानय् आः झीसं थः मांया नामं धर्म यानाच्वनु धकाः यानाच्वंगु तरिका, बाया नामं धर्म यानाच्वनु धकाः यानाच्वंगु तरिका गुलि तक सही जू, गुलि तक मिले जू, धर्म नाप अनुकूल जुल कि मजू थ्व? बिचाः याना बिज्याहुँ। मां बौपिं दतले वास्ता मरु। मां बिरामी जू ला मजू ला धकाः स्वः वनेत समय मरु। नः ला त्वं ला मत्वं ला धकाः मां बौपिनिगु बारे ख्याल मरु। म्वाना च्वंतले, जीवित जुया च्वंतले मां बौपिनिगु बारे झीत छुं हे ख्याल मरु। जीवित जुयाच्वंम्ह मांया नामं धर्म यायेगु, जीवित जुयाच्वंम्ह बौया नामं धर्म यायेगु धइगु ला झीत संस्कार हे मरु, ज्ञान हे मरु। मांया नामं धर्म यायेगु, बौया नामं धर्म यायेगु गुबलेंनिसें मां मदये मानि का। मां मदये धुंकूगु दिनंनिसें तिनि का मांया नामं धर्म यायेगु सुरु जुइ। बौ मदये मानि का, बौ मरे धुंकाःनिसें धुंकाः मृत्यु संस्कारंनिसें बायो धाःम्ह धर्मया गय् संस्कार थ्व? मां जीवित जुयाच्वंबलय् गुबलय् कुन्हु मांया नामं भोजन दान ब्यु धकाः छकः दान ब्यू नं ला? बायो नामं भोजन दान ब्यु धकाः छकः नं ला? मां बौपिन्त धर्मया ज्ञान बीमाः धकाः मां बौपिनिगु नामं गुबलय् भन्ते गुरुमांपिन्त छेँय् बिज्याकाः बाखं कंके नं ला? मां बौपिनिगु नामं मेगु मेगु धार्मिक पुण्य कार्य याये नं ला? मनं। जब मां मन्त, जब बा मन्त, मरु दिनंनिसें अले बिहारय् वयाः भन्ते गुरुमांपिन्त निमन्त्रण याः वइ। मांया नामं पाठ यायेमाल, बाया नामं पाठ यायेमाल। छन्हु जक ला? न्यान्हु न्यान्हु तक पाठ यायेमाली हं। न्हय्न्हु न्हय्न्हु तक पाठ यायेमाः हं। दुबलय् छकः पाठ यायेत लुमं मजू। दुबलय् छकः बाखं कंकेत लुमं मजू। दुबलय् छकः मां बौपिनिगु नामं भोजन दान बियाः पुण्य याये लुमं मजू। जब मां मन्त, जब बा मन्त, मरु दिनंनिसें सुरुवात याइ मृत्यु संस्कार धकाः। हरेक कथं अले धर्मया सुरु याइ, पुण्यया सुरु याइ। बौद्ध संस्कार दुपिं पाठ याना जिल ला, बाखं कंका जिल ला, अनं लिपा भोजन दान बिया, जलपान दान बिया, अले पुण्यया सुरु याइ। हिन्दू संस्कार दुपिं नं व हे तरिकां मरे धुंकूपिं मां बौपिनिगु नामं धर्मकर्म यायेत अले सुरु जुइ। जिन्दगी भरि मांयात स्वला मस्वला, बायात स्वला मस्वला, काय् म्ह्याय्‌पिं भौपिं। गय् स्वभाव ले? मां बौपिं दतले झीत वास्ता मयासें गबलय् मां बौपिनिगु नापं छुटे ज्यू। काय्‌या सोच नं अथे, भौया सोच नं अथे। छाय्? मां बौपिं नापं छखे च्वने धुंकाः स्वतन्त्र। मांयात स्वये माल, बायात स्वये माल, नके त्वंके म्वाल, धिबा कमाय् याना हःसां फुक्कं थः व्यक्तिगतं काये दत, सकतां धन सम्पत्ति थःगु जुइ, फयां फत्तले मां नाप तापाना, बौ नाप तापाना, अलग छेँ दना यामोसि च्वंक च्वनेगु। काय्‌या सोच हे अथे, भौया सोच हे अथे। भगवान बुद्धं कना बिज्याइ, सुं काय् वा म्ह्याय्‌नं थः जन्मदाता मांयात नुगः स्यानाः चित्त दुःख यानाः मांया मिखां ख्वबि हाय्‌कल धाःसा, बौया मिखां ख्वबि हाय्‌कल धाःसा व तःधं पाप। व पाप कतय् याये अःपु मजू। तःधं पाप भोग याये मालीगु पति हो। छाय्? अनन्त गुणं परिपूर्ण जुयाच्वंपिन्त दुःख कष्ट बीगु, निन्दा यायेगु, अपहास यायेगु, दोष बीगु तःधं पाप। तःधं पाप। काय् म्ह्याय्‌पिं ला थौंकन्हय् जक छम्ह निम्ह का। न्हापा न्हापा ला यक्व दु नि काय् म्ह्याय्‌पिं। स्वम्ह, प्यम्ह, न्याम्ह, कुम्ह, न्हय्‌म्ह, च्याम्ह, 10 म्ह तकं दु। व हे छम्ह मांनं जिन्दगी भरि च्याम्ह 10 म्ह मस्तय्‌त पालन पोषण यानाः हुर्के याइ। व हे छम्ह बौनं जिन्दगी भरि चःति हाय्‌काः कमाय् यानातःगु धनधान्य सम्पत्ति खर्च व्यवहार यानाः पालन पोषण यानाः शिक्षा दीक्षा बियाः च्याम्ह 10 म्ह मस्तय्‌त पालन पोषण यानाः स्वइ। तर व च्याम्ह 10 म्ह काय् म्ह्याय्‌पिन्सं छम्ह मांयात स्वये मफु। व च्याम्ह 10 म्ह काय् म्ह्याय्‌पिन्सं छम्ह बायात स्वये मफु। गय् समाज, गय् लोक। काय्‌पिं न्याम्ह न्याम्ह दःसां, म्ह्याय्‌पिं न्याम्ह न्याम्ह दःसां छम्ह मांयात स्वये मफु धायेबलय्, छम्ह बौयात स्वये मफु धायेबलय् गुलि जक कमजोरीपिं झीपिं, गुलि जक अज्ञानपिं झीपिं, गुलि जक धर्म मरुपिं। बिहारय् जक वयाः धर्म याःगु जुल ला? छेँया हालत अथे। मन्दिरय् वनाः जक धर्म याःगु जुल ला? छेँय् मां बौपिंगु स्वभाव अथे। थःथःम्हं बिचाः याना बिज्याहुँ। भगवान बुद्धया धर्म धकाः धइगु खालि मूर्ति भगवानयात बुद्ध पुजा जक याःगु मखु। धर्म धकाः धइगु पति खालि स्वां धुं धुपाँय् छायाः देवीदेवतापिन्त पुजा याःगु जक मखु। धर्म धइगु व्यवहारय् छ्यलेमाल। सु काय्‌नं, सु म्ह्याय्‌नं थःगु व्यावहारिक जीवनय् छेँय् व धर्मयात छ्यले फइ मखु, व्यावहारिकय् व धर्मयात उतार याये फइ मखु ला, व व्यक्ति धर्म याःगु हे जुइ मखु। अय्‌जुयाः मां धइम्हय्‌सित बांलाक थुइका बिज्याहुँ, बौ धइम्हय्‌सित बांलाक थुइका बिज्याहुँ। धर्मय् दुम्ह मां बौपिं सु? ब्रह्म समानपिं। धर्मय् दुपिं मां बौपिं सु? गुरु समान। धर्मय् दुपिं मां बौपिं सु? भगवान समान। अय्‌जुयाः द्यःया ल्यूल्यू जक ब्वाँय् जुइगु मखु। पिने पिने च्वंपिं भगवानया ल्यूल्यू जक ब्वाँय् जुइगु मखु, छेँय् च्वंम्ह भगवानत नं मानय् याये सीकि। गय् यानाः झी मां बौपिन्त थौंकन्हय् झी मानय् यानाच्वनागु ले? नयेगु त्वनेगु बियाः मानय् यानाच्वं, वसः बियाः मानय् यानाच्वं, ध्यबा बियाः मानय् यानाच्वं, मला, बिरामी जुइबलय् वासः बियाः मानय् यानाच्वं। थ्व फुक्कं मिले जू, सही जू। ला, थ्व फुक्कं सही जू। तर गुलिसिं उलि नं मजू, याःपिं नं दु, तर गुलिसिं उलि हे मरु। ला, मानय् यानाच्वं झीसं, जिं न्हाचः धया नि, मांया ख्वाः स्वयेगु, बौया ख्वाः स्वयेगु दिं नि, मां बौपिंगु जन्मदिनबलय् झीसं मां बौपिन्त मानय् याये धुंकाः साक्क भिंक ज्वरय् यानाः म्ह्याय्‌मस्त जूसा, ला, अप्वः धइथें झीसं मानय् यानाच्वं मां बौपिन्त छुकिं? खाना। खाना बियाः जक मानय् यानाच्वं। नकेगु त्वंकेगु बियाः जक झी मानय् यानाच्वं। मेगु छगू छुकिं मानय् यानाच्वं ले? वस्त्र दान बियाः, बांबांलाःगु वसः बियाः, उकिं नं मानय् यानाच्वं दु का। अनं लिपा गुलि गुलि काय् म्ह्याय्‌पिन्सं मांयात खर्च, बायात खर्च धकाः धिबा नं बियाः नं मानय् यानाच्वं। थ्व मानय् यायेगु पति छःपिन्सं गुलि नं ग्वाहालि याना बिज्याःगु धइगु गथे ले? म्वानाच्वंतले तक ग्वाहालि जुइगु का थ्व। अय्‌जुयाः भगवान शास्तां कना बिज्याइ, काय् म्ह्याय्‌पिन्सं बांलाक सोचे या। थः जन्मदाता मां बौपिंगु व गुणयात ऋण पुलेगु खःसा, ऋण ला पुले फइ हे मखु। थौंकन्हय् व्यवहारय् लोकय् मनूत स्वयावन धकाः धाःसा, भगवान बुद्धया हिसाबं 100 म्ह मध्ये छम्ह हे दइ मखु मांया गुणया ऋण पुलाः सिनावनीपिं काय् म्ह्याय्‌पिं। ऋण हे पुले फइ मखु। ऋणं मुक्त मजुसे सिनावनी झीपिं। गुलि जक ऋण जुइ धुंकल झीपिं थ्व संसारय्। न्हापांया जूनिं नं मां बौपिन्त अथे हे ऋण जुयाः सिनावःपिं, आःयापिं मां बौपिन्त अथे हे ऋण जुयाः सिनावनी, मेगु जूनिं नं अथे हे मां बौपिन्त ऋण जुयाः सिनावनी। गुलि तक थ्व संसारय् ऋण जुयाः झीपिं सिनावये धुन, व ऋण गुबलय् पुलेगु? धन सम्पत्ति दयाः नं ऋण जुयाच्वंपिं, परिवार दयाः नं ऋण जुयाच्वंपिं, लोकय् समाजया लागि तसकं धनीम्ह खः, साहु महाजन खः, मांया लागि ऋण, बौया लागि ऋण, गुबलय् पुलेगु थ्व? भौतिक धन सम्पत्ति जक ग्वाहालि याःगु मखु, धर्मं ग्वाहालि याये सीकि। भगवान बुद्धं स्वयं थः हे बुद्ध जुया बिज्याःसां नं, बुद्ध जुया बिज्याये धुंकल। वसपोलं आखलं धर्म याये माःगु मन्त, पुण्य याये मन्त, कुशल याये माःगु मन्त, ध्यान भावना याये मन्त, स्वयं थः हे बुद्ध जुइ धुंकल। अय्‌सां नं बुद्ध जुया बिज्याये धुंकूम्ह भगवान शास्तां थः मांया गुणयात ऋण पुलेत त्रायतिंस दिव्य लोकय् 3-3 महिना तक वर्षावास च्वनाः थः मांयात अभिधर्म देशना यानाः मांयात धर्म बोध यानाः थःगु ऋण पुला बिज्यात। बौया लागि ऋण पुलेगु लागि कपिलवस्तुपुरय् टाइम टाइमय् वसपोलं बिज्यानाः शुद्धोदन महाराजयात धर्म उपदेश कनाः न्हापांया गमनय् वयाः उथे तुं पटक पटक वयाः वसपोलं धर्म उपदेश कनाः थः जन्मदाता बायात ला अनागामी मार्गफलय् थ्यंका बिज्यात। थः आदरणीय जन्मदाता न्हय्‌दँ धुंकाः मदयाः प्रजापति गौतमीं पालन पोषण याना बिज्याःम्ह थः चमायात वसपोलं बुद्ध शासनय् प्रव्रजित अवस्था बियाः भिक्षुणी यानाः धर्म उपदेश कनाः प्रजापति गौतमी अरहन्त जुया बिज्यात। बुद्ध जूसां नं मांया गुणयात खंकाः ऋण पुला बिज्यात। बुद्ध जूसां नं बाया गुणयात खंकाः ऋण पुला बिज्यात। सारिपुत्त भन्तेन मयय्क मयय्क वसपोलं थ्व बुद्ध शासनय् प्रव्रज्या बिज्याःगु छाय्? मांम्ह कट्टर हिन्दू, मिथ्या दृष्टि लानाच्वंम्ह। भगवान बुद्ध धइम्ह, भगवान बुद्धया धर्म धइगु पटक्क मयःम्ह। अय्सां जबरजस्ती सारिपुत्त भन्ते भन्ते जुल। भन्ते जुयाः वसपोलं भगवान बुद्धया बुद्ध शासनय् अग्र श्रावक बिया बिज्यात। प्रज्ञावानपिं मध्ये अग्र जुया बिज्यात। परिनिर्वाण जुइत्यल, मां लुमना वल। मां लुमना वये धुंकाः बिचाः यात, थुलिमछि जितः गुण यानातःम्ह मांयात मिथ्या दृष्टि लाकाः दुर्गति थ्यंकेगु जिगु कर्तव्य मखु, मांयात जिं ग्वाहालि यायेमाल धकाः भगवान बुद्धया च्वनाच्वंगु थासंनिसें साञ्ची, वसपोलया नालन्दा छेँ, नालन्दा प्रान्तय् छेँ, अनंनिसें न्यासि बिज्यानाः महिना महिना तक बिते यानाः थः जन्मदाता मांयात छेँय् वनाः नापलाः वन। मिथ्या दृष्टिइ च्वनाच्वंम्ह मांयात धर्म बोध यात। महाब्रह्म वसपोलया कुलदेवता। सारिपुत्त भन्तेया मांया कुलदेवता सु ले? महाब्रह्म। उलि हिन्दू धर्मय् कट्टर जुयाच्वंम्ह मांयात धर्म बोध यायेगु अःपु मजू। छेँय् च्वनाः बँय् स्वर्गं बिज्याःपिं देवी देवतापिन्त बाखं कना बिज्यात, ब्रह्मलोकं बिज्याःपिं ब्रह्मपिन्त बाखं कना बिज्यात। चान्हय् चान्हय् थथे बाखं कंगु न्यनाः मांम्ह नं बिस्तारं न्यं बिज्यात। न्यं वःबलय् अन बाखं न्यं वःपिं मनूत मखु, सु ले? ज्वारा ज्वारा मिंक ला व छेँय् जजमान जुइक देवी देवतापिं ब्रह्मपिं बाखं न्यं वयाच्वंगु कारणं मां अचम्म चाल। सु सु बाखं न्यं वयाच्वंगु धकाः थेक स्वःबलय् ला थः कुलदेवता धकाः मानय् यानाच्वंम्ह ब्रह्म हे थः सारिपुत्त काय्‌याथाय् न्ह्यःने दण्ड नमस्कार यानाः बाखं न्यनाच्वंगु खंबलय् मांया अचम्म, ओहो, जिमि काय् ला साधारण मखु ले। जि कुलदेवता धकाः मानय् यानाच्वंम्ह जि ब्रह्म तकं नं जिमि काय्‌यात पुजा सत्कार याइ खनीसा, मान सम्मान याइ खनीसा, जिमि काय् ला तसकं हे तःधंम्ह धकाः भतिचा श्रद्धा वल। श्रद्धा वयाः कन्हय् सुथय् न्यन, मांया लागि ला सारिपुत्त काय् जुल नि। सारिपुत्त झीगु लागि जक अग्रश्रावक का। मला प्रज्ञावानपिं मध्ये अग्रम्ह का। मांया लागि ला काय् जुल। अले काय्‌याथाय् वयाः न्यनी, बाबु छं म्हिगः बहनी सुइत बाखं न्यन कन धकाः कंबलय् छु सारिपुत्त खः मां, थथे थथे देवी देवतापिं बिज्यानाच्वंगु जुयाः इमित बाखं कन, ब्रह्मपिं बिज्यानाः इमित कन। तसकं मनय् श्रद्धा बढत। ओहो, जिमि काय्‌यात ला मानय् यायेमाः धकाः। जब मांया चित्तय् श्रद्धा उत्पन्न जुल, सारिपुत्त भन्तें नं बिचाः यात, थ्व हे का टाइम जिमि मांयात बाखं कने। श्रद्धा मदुम्हय्‌सित बाखं कनाः दुहां वनी मखु। आः श्रद्धा चित्त उत्पन्न जुल। सारिपुत्त भन्तें नं बिस्तार बिस्तार मांयात बाखं ककं ककं ज्ञान गुण बिब्युं बिब्युं मिथ्या दृष्टिलय् लानाच्वंम्ह मां सोतापन्न मार्गफलय् थ्यं बिज्यात। सारिपुत्त भन्तें नं बिचाः यात, जिमि मांयात गन तक जिं यंके फु धकाः थःगु ज्ञानं स्वल। सोतापन्न मार्गफलं उकी च्वछ्यंक यंके मफु। मांयाके उलि ज्ञान मरु, मांयाके उलि ध्यान मरु। अले बिचाः यात, कम्ति भिंगु दुर्गतिं ला जिं मांयात बचय् यात, मांया ऋण जिं पुले धुन। आः जि परिनिर्वाण जूसां जिल धकाः मांयाके बिदा कयाः भगवान बुद्धयाथाय् वनाः वचन कयाः वसपोलं परिनिर्वाण जुया बिज्यात। सारिपुत्त भन्तें नं अथे थः मांयात ऋण पुला बिज्यात। बुझे जुल ला? अय्‌सा बुद्ध थें न्ह्याःपिन्सं मां बौपिन्त ऋण पूसा, अग्रश्रावक जुया बिज्याःम्ह सारिपुत्त थें न्ह्याःपिन्सं थः जन्मदाता मां बौपिंगु गुणयात लुमंकाः व ऋणं मुक्त जुइत कर्तव्य पुरे याःसा साधारण व्यक्ति काय् म्ह्याय्‌पिं जुयाः झीसं गुलि जक यायेमाः। व ऋण झी गुबलय् पूवनी? दुबलय् वास्ता मरु, दुबलय् मां बौपिन्त स्वइ मखु, दुबलय् मां बौपिन्त पालन पोषण याइ मखु, दुबलय् मां बौपिन्त धर्म ग्वाहालि याइ मखु। जब मां मरे, जब बाः मरे, अन्तिमय् मांया गुणयात लुमंकु लुमंकु, बाःया गुणयात लुमंकु लुमंकु मिखां ख्वबि स्व स्व हाय्‌काः अले छु जुइ? शोक सन्ताप जुइ, पश्चाताप जुइ, जिं मांयात छुं हे याये मखु, जिं बाःयात छुं हे याये मखु। नुगः मछिं, नुगः ख्वइ, चित्त दुःखय् जुल, च्वनाच्वने मफु। पश्चाताप जुजुं जुजुं अले वय्‌कः बिहारय् वयाः मांया नामं धर्म याये माल। अले वय्‌कः मन्दिरय् वनाः मां बौपिनिगु नामं धर्म याये माल। भन्तेपिंके न्यनी, जिमि मां बौपिनिगु नामं न्ह्यागुसां छाय् माल का, बिहारय् न्ह्यागुसां छाय् माल का ले? तये माल का। ज्यू, तःगु नं ज्यू, छाःगु नं ज्यू, फुक्कं ज्यू। तर मां नं स्वये खं, बौ नं स्वये खं, छःपिन्सं जकं स्वये खं। छाःगु नं ठिक्क जू, पुजा याःगु नं ठिक्क जू, तःगु नं ठिक्क जू, चैत्य दय्‌के रे, बुद्ध मूर्ति दय्‌के रे, फुक्कं याःगु ठिक्क जू। तर मां नं ला स्वये मखंनि, बौ नं स्वये मखंनि। फुक्क हे धर्म याइ, कर्म याइ, मां मरे धुंकाः, बाः मरे धुंकाः। फुक्क पुजा याइ, फुक्क दान बिउ, मां मरे धुंकाः, बाः मरे धुंकाः। उयाउ संस्कार झीत ला। दुबलय् वास्ता मरु, दुबलय् मां बौपिन्त दया माया याये म्वाः। जब मां मरे, जब बौ मरे, अले एक एक वर्ष तक तुयु वसः पुनाः काय्‌पिन्सं थः मां बौपिंगु लागि शोक प्रकट याइ। व्यवहारिक कथं बांलाः, तर मांया लागि आमा तुयु वसः पुनाः छु तरे ज्यू ले? काय्‌नं व तुयु वसः पुनाः छु ज्यू? शोक प्रकट याउ ज्यू, तर मांया लागि छु ज्यू, बौया लागि छु ज्यू? छगू प्रश्न का। अनं लिपा जब व मां मरे, बौ मरे, मां मरे धुंकाः एक एक वर्ष तक दुरुबारे याइ। बौ मरे धुंकाः एक एक वर्ष तक धौबारे याइ। आ, धौबारे यानाः मां बाःयात छु ज्यू खः? दुरु एक एक वर्ष तक बारे यानाः मांयात छु ज्यू खः? बरु म्वानाच्वंबलय् याये सय्‌केले थः धौ मनसे थः जन्मदाता बाःयात धौ नकाः जिल ला, साक्क भिंक नकाः जिल ला, बाःयात सेवा याये सय्‌केले। बरु थः दुरु मत्वंसे पसलं न्याना हया जिल ला, गनं गनं हया जिल ला, मांयात जिन्दगीभरि दुरु त्वंकाः पालन पोषण याये सय्‌के। याये माः कर्तव्य व का। जब मरे धुंकी एक एक वर्ष तक दुरु बारे यानाः, धौ बारे यानाः, व नये मज्यू हं, थ्व नये मज्यू हं, गोल भ्याता नये मज्यू हं, व नये का, एक एक वर्ष तक खाना जक बारे यानाः, नसा त्वसा जक बारे यानाः मां बौपिन्त कर्तव्य पुरे याउ का। गुयाउ संस्कार। दुबलय् वास्ता मरु। बरु दुबलय् बारे यानाः मां बौपिन्त थः नयेगु सट्टा मां बौपिन्त नका त्वंका बिज्याहुँ ले। मरे धुंकाः बारे याउ। फुक्क हे उल्टा ला? उल्टा मजू? मां बौपिनिगु नामं धर्म यानाच्वंगु फुक्कं उल्टा मजू? अय्‌जुयाः सही तरिकां झी धर्म याये सय्‌का बिज्याहुँ। हे जूसा कनी मां बौपिंगु गुण ऋण मुक्त जुइत भगवान शास्ता प्यंगू गुणधर्म कना बिज्याउ दु। श्रद्धा मरुपिं मां बौपिन्त श्रद्धा दय्‌केत काय् म्ह्याय्‌पिन्सं ज्या याये सय्‌की। शील सम्पन्न मजूपिं मां बौपिन्त शीलय् प्रतिष्ठान यायेत काय् म्ह्याय्‌पिन्सं थःगु कर्तव्य पुरे याये सय्‌की। दान धर्म, त्याग धर्म याये मसःपिं मां बौपिन्त दान धर्म, त्याग धर्म यायेगु लँपु क्यना बीगु कर्तव्य पुरे याये सय्‌की। प्रज्ञा मरुपिं, बुद्धि मरुपिं, ज्ञान मरुपिं मां बौपिन्त बरोबर धर्म उपदेश न्यंकाः भन्तेपिं गुरुमांपिन्थाय् हया जिल ला, भन्ते गुरुमांपिं थःगु छेँय् बिज्याकाः टाइम टाइमय् धर्म उपदेश कंकाः धर्मया छलफल यानाः मां बौपिन्त धर्मया ज्ञान बीत थःगु कर्तव्य पुरे याये सय्‌की। थ्व प्यंगू कारणं जक मांया गुणया ऋण पुले फइ हं, बौया गुण ऋण पुले फइ। किसा गुबलें ऋण पुले फइ मखु। धर्म यायेसा ला, पुण्य यायेसा ला थःगु मन शान्त जुइ। का, थौंया धर्मदेशना थुलि हे खः। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिता बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य पुचः यल। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा प्यखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुच्छेराज बज्राचार्य, लक्ष्मी शाक्य, पिपल बोट सिनेमा रोड हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखा नारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानीछोरी महर्जन, डल्लु आवास येँ। स्वयादिल श्रद्धेय भिक्षु पयासार महास्थविरपाखें मां बौया गुणया विषयलय् धर्मदेशना। वसपोलयात यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। अथे थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः नं यक्व यक्व सुभाय् बिसें प्रतिक्रिया छ्वयाहयादी धकाः भलसा कयाच्वना। क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य, अले एडिटर रिक्की महर्जनयात नं यक्व यक्व सुभाय्। बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरणं भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि दुर्गालक्ष्मी शाक्य नं थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि संपयोगो दुक्खो।